जय दुख लागथे भैया मोला। काय करहूँ संगवारी हो, ते मैं बिहाव करहूँ कथंव संगवारी, लेकिन काय करहूँ। जय भोले भंडारी, जय शिव शंकर, जय महादेव पार्वती की जय। तो संगवारी हो, सब झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे एक मोर नवा वीडियो में। तो संगवारी हो, आशा करत हंव सब झन मस्त हो, बढ़िया टकाटक हो संगवारी हो। तो संगवारी टकाटक और मस्त हो तो संगवारी वीडियो ला एक लाइक करो संगवारी, कोई कंजूसी नहीं संगवारी, कोई बेईमानी नहीं भैया, ईमानदारी के साथ में लाइक करो। तो भैया आज के कहानी हे संगवारी, आज तेंदू पान तोड़े करथे संगवारी हो। आज हमर घर सब झन माँ पापा मोटर सब झन जाथे संगवारी हो तेंदू पान तोड़े ला। और मैं और ये बाबू संगवारी हमन घर में हन। ये सग्गा बाबू हरे संगवारी, बहुत दूर से आइसे भैया, अमेरिका से आगिसे सग्गा, हेलीकॉप्टर में नहीं संगवारी, पानी जहाज से आगिसे, है ना। तो भैया समुद्र रहे चाहे मत रहे संगवारी, पानी जहाज में आइसे, है ना, ना बाबू? हाँ, पानी जहाज में आइसे बेचारा भैया, काय करूँ। तो संगवारी हो ऐसे गोठे भैया, आज हमन दोनों कोई साथ में संगवारी, आज के दिनचर्या आप लोग दिखाऊँ संगवारी, मैं अभी का का काम करने वाला हूँ संगवारी हो, है ना, एक बार तक के। तो भैया अपन वीडियो का आखिर तक एकदम मस्त वाला बने रहो संगवारी, दांत ला निपोर के संगवारी, दातुन ला घीस के और तेल हल्दी चुपेड़ के। तो चलो भैया, बिना बकवास करे, बिना देरी करे, वीडियो ला एकदम कंटिन्यू आगे बढ़ाथन, एकदम मस्त वाला और झकास वाला। तो भैया मैं अभी सबसे पहले बैला ढीलने वाला हूँ संगवारी हो, है ना। बैला ढीलने के बाद मैं गोबर गाबर फेंकूँ संगवारी, उसके बाद और आगे के नजारा आप मन दिखाहूँ संगवारी, मस्त वाला झकास वाला। तो चलो भैया मोर संग आओ वीडियो में, एकदम आखिरी तक मस्त बने रहो भैया। तो संगवारी हो, ये हमर लाली हरे भैया, और एकर छोटे से बच्चा हे संगवारी, आप मन देख सकत हो वो साइड में हे, मस्त दिखा दे बाबू, बछवा ल दिखा दे हमर बछरू पिला। हाँ, तो संगवारी ये हरे हमर बछरू पिला लाली हरे संगवारी, ये ह दूध देथे संगवारी, मस्त वाला देथे भैया, और मैं एकर रोज दूध पीथंव, है ना। तो चलो भैया बिना बकवास करे और आगे बढ़थन, चल लाली, तैं जा चर के आबे मस्त वाला, है ना। तो चला लाली, चला, आ, आ, आ। उड़ गे मोर निंदिया, उड़ गे मोर चैन, जलाए हंव मया के बाती रे। सुरता सताही मोला बारमास, नींद नहीं आही तोला बारमास। नहीं, मोला संगवारी हो, नींद नहीं आही मोला बारमास ना। तो चलो भैया, आओ, एकदम मस्त वाला। और कबरा दादा हरे, कबरा दादा, एकर नाम हरे कबरा राखेन संगवारी हो, ये बैला के नाम कबरा हरे, हम एला कबरा दादा कथन, है ना। तो चलो भैया, एक कबरा ला भी हमन ढील देथन, चल जा रे चर के आ ना मस्त वाला। तो भैया, एक कबरा ढीला दे और तो संगवारी, हमर सब्बो बैला ढिला गे एकदम मस्त वाला, झकास वाला भैया। तो का दुख लगूँ संगवारी, अपन वीडियो का आखिर तक मस्त वाला बने रहो। अभी मोला गोबर फेंकना हे संगवारी, तो चलो भैया, आ जाओ। तो संगवारी, अभी मैं झकास वाला गोबर फेंकूँ यार, आप देख सकते हो ऐसे टाइप के नजारा है भैया, मस्त गोबर फेंकना। तो चलो भैया, आप जय दुख लागथे भैया मोला, काय करहूँ संगवारी हो, ते मैं बिहाव करहूँ कथंव संगवारी, लेकिन काय करहूँ संगवारी हो, मोर संग कोई टूरी बिहाव करे ला नहीं चाहे संग, तेकर वजह से ना, काय करहूँ यार, भोभला बिलो कथे त मोला जय दुख लागथे संगवारी हो, मोर दिल ला चोट पहुँचथे, काय करहूँ, मोला खुद ला गोबर वोबर फेंके ला पड़थे संगवारी हो, तो फेंकथंव यार, काय करहूँ। तो संगवारी, अभी मैं गोबर फेंके हंव भैया, एकदम मस्त वाला झकास वाला। तो आप मन देख सकते हो संगवारी, ऐसे टाइप के नजारा है भैया, का दुख लगथे संगवारी, बड़ दुख लागथे मोला। तो संगवारी, अभी मैं ब्रश लेथंव एकदम मस्त वाला झकास वाला। उसके बाद संगवारी, अभी मैं स्नान करहूँ संगवारी, यहीं नहाहूँ भैया एकदम, है ना। तो भैया, अपन वीडियो का एकदम मस्त बने रहो संगवारी, तेल हल्दी चुपड़ के संगवारी, सेंट जेल लगा के। तो चलो भैया, वीडियो ला बिना देरी के आगे बढ़ते हैं। तो भैया, मैं अभी ब्रश व्रश घिस के संगवारी एकदम मस्त फ्रेश हो गया हूँ। तो संगवारी, अभी मैं नहाने वाला संगवारी, एकदम धाए धाए मस्त वाला संगवारी। तो चलो भैया, वीडियो के आखिर तक एकदम मस्त बने रहो। जय भोले भंडारी, जय शिव शंकर, जय महादेव पार्वती की जय। ओ, जय भोले। तो भैया, अभी मैं नहा वहा के एकदम तैयार हो गया हूँ, एकदम मस्त वाला तैयार तो नहीं हो गया, बस नहाए संगवारी। चलो आगे के देखो आज नजारा का रही है ना, तो चलो भैया। तो भैया, ये हरे मोर खोली संगवारी, मोर बेडरूम में यहीं सोथम संगवारी हो, यहीं है ना। कभी कभी जमीन में सोथम यार, एक साल यहाँ सोथम तेला कमर दर्द करथे, तेकर संगवारी मैं यहाँ चटई बिछा के सो जाथम, है ना। तो चलो भैया। तो भैया, हमर घर आज हरे चिरोटा भाजी के साग हरे संगवारी, चिरोटा भाजी हरे, अरे रात के हरे संगवारी हो पत्ता गोभी साग। तो भैया, चिरोटा भाजी और करमत्ता रांधे संगवारी, है ना? आवाज भी का हो सारे। तो संगवारी हो, अभी हो गए टाइम संगवारी 6:30 के। मैं खाना वाना खा के संगवारी और पूरा कपड़ा वगैरह चेंज करने, तेल वेल लगाए संगवारी एकदम मस्त वाला भैया। और संगवारी अभी मैं छेरी ढीलता हूँ, है ना। तो भैया चलो भैया, अपन वीडियो का हेर के एकदम मस्त वाला बने रहो संगवारी हो। तो चलो भैया। तो भैया, मैं यहाँ घर से कुछ ही दूर में छेरी चराए बर आए हूँ संगवारी। आप लोग देख सकते हो साइड के नजारा, अपन पूरा छेरी मन हरे भैया। और इस साइड में यार हिचकी आथे यार, का बताओ साले ला, पानी पी रहे हूँ तब से फिर बहन ऐसा टाइप नजारा भैया। तो संगवारी हो, का दुख लगथे भैया, मोर छेरी चराना है दिन में। तो संगवारी मोर छेरी मन अभी घर साइड में लाने हूँ संगवारी हो, है ना। तो उसे ले जाने संगवारी बहुत दूर में, उतने दूर भी नहीं संगवारी, है ना। तो अभी कुछ देर के बाद चरही, उसके बाद कुछ देर चरही, उसके बाद में संगवारी मैं छेरी मन ढांक दूँ संगवारी, बांध दूँ, है ना। तो संगवारी वीडियो ला यहीं तक रखते हैं संगवारी हो, और वीडियो अच्छा लगे तो लाइक जरूर करो संगवारी, चैनल में नए हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करो, और संगवारी मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।